का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बचा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार आ रहे हैं अपन हिट मशीन खेसारी लाल यादव की एक और ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक होली सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा होली परल बा 4 के। अरे हम लोग होली परल बा 4 के गाना कब तक लाओ तो कौन चैनल से आवता कौ तरीके रिलीज कर जाता गाना कैसा नकला बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ होली परल बा 4 के गाने के लिखले के बता गाना के लिखले बनन बिट्टू विद्यार्थी। अरे बोलो होली परल बा 4 के गाना के लिखले बनन बिट्टू विद्यार्थी। बाकी तो लोग के वाला गाना म्यूजिक सुने के मिली विकी बॉक्स के। और बोलो विकी बॉक्स से ज्यादा करके म्यूजिक डीजे पे बनावलन। अरे बोलो डीजे म्यूजिक बनावला जौन बहुत ही झकास लागेला। और ये विकी बॉक्स बहुत ही बेस्ट म्यूजिक बनावलन। और बोले ई वाला गाना में म्यूजिक डायरेक्टर बनन विकी बॉक्स। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के होली परल बा 4 के गाना कैसन होखेला बा। तो बोलो गाना बहुत ही जबरदस्त खतरनाक महा खतरनाक होखेला बा। वही टाइप के गाना होखेला बा जौन खेसारी लाल यादव के ऐसे पहले गाना रिलीज पर है 4 के होली बा वही टाइप के ई वाला भी गाना बा। लेकिन ई वाला गाना थोड़ा हट के बा खतरनाक महा खतरनाक खेसारी लाल यादव के ई वाला गाना बा। बाकी तो लोग बता दी कि गाना गइलो बनन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे बोले खेसारी लाल यादव और शिल्पी राज के आवाज में तो लोग की वाला गाना सुने के मिली। बाकी तो लोग बता दी कि वीडियो फॉर्मेट में तो लोग के देखे के मिले। तो वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिले खेसारी लाल यादव और शिवानी गुप्ता। अरे बोले खेसारी लाल यादव और शिवानी गुप्ता के साथ वीडियो शूट करल गल बा। बाकी वाला जौन गाना बतौन बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होल बा। अरे बोले होली परल बा 4 के गाना जौन बतौन बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होल बा। बाकी तो लोग बताती कि गाना कब तक रिलीज होता था गाना 28 तारीख है। अरे बोले यही 28 तारीख के 6:30 में गाना रिलीज हुई बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। तो लोग गाना के मिस मत कर लें गाना के जरूर सुनिए लगी आए कि गाना बहुत ही खतरनाक बनावल गल बा बहुत ही बेस्ट गाना बा और बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल से आवत भी बा। तो लोग गाना के मिस करे कोशिश मत कर लें क्या गाना बहुत ही खतरनाक बा। क्या गाना के बड़े भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज और वाले में म्यूजिक बा विकी बॉक्स के। यही से इतना ये वाला गाना खतरनाक बा। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना जो बताओ कब तारीख तक रिलीज होता था तो लोग बताइए देनी है कि हाँ 28 तारीख के 6:30 में बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर गाना रिलीज हुई। बाकी तो लोग की वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो के शेयर कर लेंगे।